ए राम, बना दे सारे काम मेरे भी, भी देखण आळां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा और भली करेगा वो भी अपने लिए करेगा, किसी दूसरे खातर कोई कुछ नहीं करता। तो मेरी बात सुन लो भाई, पूजा पाठ तै भगवान नहीं मिलता, ना राजी होता कती भी। कितने ढोंग पाखंड कर लो, चाहे तम है ना भगवान के मंदिर में उड़ै सो जाया करो, उड़ै पायां में पड़े रह्या करो, लेकिन भगवान राजी नहीं होगा। थारे घरां तो बैंड बाजे रहेंगे और तम मंदिरां में जा जा के ना पोचे मारोगे, तो उस चीज तै भगवान राजी नहीं होता। भगवान तमने कती नहीं कहंदा कि तम पाखंड में घुसो। भगवान सिर्फ एक चीज देखै है कि थारे कर्म किसे हैं, जो थारे कर्म कांड है ना, उसके बेस पे वो थमने दर्शन देवेगा, थारे काम करेगा, थारी मनोकामना पूरी करेगा। जै तम पाखंड में, इब ये बहुत सारी लुगाई है। मैं तो एक और बात कहना चाहूँ हूँ कि उस घर में अपनी बेटी का ब्याह मत करियो जिस घर में बाप शराबी और माँ सत्संगण हो, कि ढोंग पाखंड में बाब्यां का सत्संग ले रही होगी, के रखी तो बाब्यां का धोरै हांडती होगी, फिरती होगी। तो ये बाबे विदेशां का तो ये पाणी पीवै, म्हारा आड़ै भारत का तो पाणी भी नहीं पींदे। ठीक, म्हारे जिस्यां नै तो धोरै फटकण भी नहीं देंदे। जब इन्नै पाणी भी आड़े का कड़वा लागै है, विदेशां तै इनका पीण नै पाणी आवै, विदेशां में ये रहवै, विदेशां में ये कमाई नै भेजण लाग रहे हैं, थारे जिस्यां नै बेवकूफ बनाण लाग रहे हैं। इसे इसे पाखंडियां धोरै जा जा कै ना तम फिर अपने घर का भला करणा चाहो हो, थारे घर का भला कोनी हो, तमनै तो यो इसी बना देगा कती, मतलब तम किंघे न के थारी माटी पलीत करके धर देंगे ये बाबे। तो मेरी बात सुणो भाई, पूजा पाठ पाखंड नै छोड़ के कर्म बढ़िया करो, भगवान क्यूकर खुश हो है। भगवान का नाम लेना गलत नहीं है, ले और पाखंड इतना है, एक आधी लुगाई इसी है, अपने बहू बेट्यां की मानै ना, अपने आदमी की मानै ना, अपने कुणबे की मानै ना, बस बाब्यां की मानैगी, बाब्यां की मान मान के ना इसा काम कर देगी कि फलाणे का नुकसान पहुंचा के थारे घर का भला हो जाएगा, तकड़ी का न्यू करवा के तेरे घर का भला हो जाएगा। इसे इसे पाखंड में इसे इसे गलत काम करवा देंगे ये बाबे, फिर उननै की साची लागण लाग जाएंगे, उनके घर का बैंड बाज जाएगा, इसा नाश हो जाएगा जुणसा ना होंदा है। तो मंदिरां में जाओ, पूजा पाठ जरूर करो, अपने घर में जोत बत्ती जरूर लगाओ, ठीक है, अपने देवी पितरां नै मानो। फिर है ना, उस तै पहला अपना भीतरला साफ कर लो, कर्म बढ़िया कर लो, थारे तै किसे का बुरा ना हो, थारे तै किसे का पाप ना हो, थारे हाथां किसे का गलत काम ना हो। इस तै बढ़िया इस दुनिया में कोई पूजा पाठ नहीं है कि भी हमने अपनी संतुष्टि करनी है, अपने भीतरला साफ करना है। गंगा में कितना ए नहा लो, जै तमने कुकर्म कर राखे हैं, पाप कर राखे हैं, पाखंड कर राखे हैं ना, तो कितने डुबकी लगा लियो, थारे पाप गंगा में नहाए तै दूर नहीं होंगे। थारे पाप दूर होंगे अच्छे कर्मां तै। अगर तम उस पाप का प्रायश्चित करोगे, जब थारे पाप दूर होंगे, नहीं तो थारे पाप दूर नहीं होंगे भाई। पूजा पाठ करे तै थारे पाप दूर कती नहीं होंगे, ना कटेंगे रोग थारे, कुछ भी नहीं होगा रे। मेरी बात सुन लो, भगवान सिर्फ कर्म देखै है, भगवान न्यू नहीं देखता कि इसने कितनी पूजा पाठ करी है। भगवान ना न्यू कहंदा कि तुम मेरा इतना चढ़ावा चढ़ाओ। भगवान नै के जरूरत लाग रही है चढ़ावे की? जो तम 21,000 फलाणे मंदिर में दिया है, 15,000 फलाणे तकड़े जगह दिया, न्यू दिया, फलाण करया, तकड़ करया, चढ़ावा चढ़ा दिया, वीआईपी लाइन में तमने पर्ची कटवा ली, दर्शन कर लिए। के दर्शन करने हैं मेरे भाइयों? ये भगवान की नजरां में सब बराबर हैं, ना कोई अमीर ना कोई गरीब। लेकिन थारी नजरां में भगवान, जो अमीर आदमी है, न्यू सोचै है कि भगवान म्हारा है सिर्फ, कि हम अगर लाइन में नहीं लागैं, वीआईपी म्हारा, तुरंत म्हारे दर्शन हो जाए, तुरंत म्हारा काम हो जाए, तो भगवान ने म्हारी सुन ली, मतलब हमने बहुत चढ़ावा चढ़ा दिया। भगवान देखै है कि म्हारे दान पात्र में कितना दान आया। लेकिन नहीं, भगवान देखता नहीं, भगवान ये देखै है कि तन्नै कष्ट तो करया ही नहीं, तन्नै दर्शन करण तै के कष्ट करया। एक गरीब आदमी 24 घंटे लाइन में खड़्या रहै दर्शन करण का मारया, उसनै मिलेगा उसकी तपस्या का फल, और तमनै के मिलेगा मेरे भाई? तो इस पाखंड नै छोड़ दो, भगवान नै राजी करना है ना, तो कर्म अच्छे करो, जब भगवान राजी होवेगा, ठीक। और सत्संगां के, इन पाखंडी गुरुआं के, इन बाब्यां के चक्करां नै छोड़ दो, नहीं थारे घर की बैंड बाजा हांडेगा, ठीक। और फिर आ जाएंगे चौधरी बन बन के नै मेरी वीडियो पर कमेंट करण खातर, आगे ज्ञान देण। तो भाई मैं तो ज्ञान दूँ हूँ, थारे में हिम्मत हो ना ज्ञान लेण की तो ले ल्यो, मानो तो ज्ञान, ना मानो तो बकवास। ते थारे जिसे फिर कुतरू सौ हांडैं हैं, ठीक। जिसने बात माननी है वो मानेगा, और जिसने बढ़िया लगेगी वो लाइक सब्सक्राइब जरूर करेगा। तो भाई राम राम सारयां नै, धन्यवाद।